आकाशवाणी एट 90। मैं नरेंद्र कुमार बघेल, किरोड़ीमल नगर रायगढ़ ले बोलत हंव संगवारी हो। मैं आकाशवाणी रायगढ़ के नियमित श्रोता हंव। मैं हर कार्यक्रम ला सुनथंव, खास करके किसानवाणी, चौपाल, फरमाइशी, फिल्म, संगीत, हमर लोकगीत ला अब्बड़ पसंद करथंव। मोला सबले ज्यादा आकाशवाणी ले, जैसे कि हमर छत्तीसगढ़ के पारंपरिक लोकगीत, सुआ गीत, कर्मा ददरिया गीत, ये सबो हर मोला अब्बड़ सुघर लागथे, जेकर ले आकाशवाणी के जम्मो कार्यक्रम के प्रस्तुति बर आकाशवाणी परिवार ला मोर कति ले गाड़ा गाड़ा बधाई हे अउ धन्यवाद हवय संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम।